दू गाँव घूम गनी लागत घाटा ना होई। लॉकडाउन में डरो लागत कि लखेद लिया सो। चलो पियासो लागल बाटे घर पूछ ली क्या जान पानी वानी कुटवई हस ना तो पानी दी हस के भाई भैया सिल कुटाई हो। अरे कुटवावे के बा माइयो लगे तनी फोन लगा के बतिया ले। कुटाई हो। हेलो सिल कुटाई हो। मैनी के का के हुबा हो घर में। ठीक बताओ रखा तनी मैनी के त आई त तनी फोन करिया संता बात सिल कुटाई हो। ए भैया बहनी सिल कुटाई हो। सिलवा कूटे वाला लगता कि आइल हमरो सिलवा कुटवावे कर है वहाँ के हइयो नहीं कि खेत पे चल गइल बनी रहती त तनी ठीक ना रहे आदमी रहती त घर में अब उहा के कुटियन तन की अच्छा ना लगी के बा हो कुटाई हो बताओ जाओ। हमरो तनी सिलिया कुटे के रहे के देखी लागत आइबो ना करी हस पियासो लाग कम से कम कुटवई त सना त पानियो पियाई त सं ए जी तनी हमरा सिलिया कुटे के रहे तनी कुट दे ना कुटे के बा। हां हां तो चली हमहु को मार खोजते बनी चली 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 हमारे पास टाइम ना रहेला। टाइम ना रहेला ना हम तो अब रुआ के तनी बैठ गनी हमारा दिलवा करत रहे कि लागत रुआ कुटवाए कोई से जाए के मन ना करत रहे। अच्छा तनी कुटे के बटे कुट दिया मत चली चली चलिए यहां घर में बटे चली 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 हाजे हां ये तनी सिलिया बटे देखो तनी अब नहीं खेनो मसाला एकदम में ही नहीं खे हो अब नहीं खेनो इहे एक बसिल लो लो तो 10 गो सिल बटे घरे पे का जन के घरे एक दू गो एक्स्ट्रा रहता जी। हां अरे दादा रे दादा तनी एगो काम कर अब का कहतनी तनी पानी पिया देती तो बड़ा निमन रही। अरे पानी हम भुला गनी रोवा के पानी लावे के भुला नहीं लागत आदत नहीं खेर वाला कि ना। अरे ना जी ऐसन बात नहीं खे एगो मेहमान मना तनी पानी नहीं पियावल जाला ले ले आई तनी शुरुआत करी है जे 51 रुपया चढ़ाई पैसा चढ़ावल जाला। अरे मार शुभ काम है बताई है या विश्वकर्मा भगवान बना आयो विश्वकर्मा भगवान बताई बढ़िया से ना करब। ई तो सिलवट भगवान मन विश्वकर्मा भगवान आके इहो गृहस्थीए में आवेल देवी देवता के सामान। अच्छा ठीक बटे हम लेके आवत नहीं ये पानी बानी तो भेटा तटे ना अच्छा। चटक चटक मतलब दर दर कर लगी बाल तो झकासे भी रे मोर चला आराम कर भर दुपहरिया जी के धीरे धीरे कुटाई न अति एनियो कुटाई पैसो ना मिली तो चली सुगर एकदम बैठा के जी धीरे धीरे मारे त खुरखुर करत रहब हमार तो ये कमावे बाटे कहीं कहीं पाला पड़ जाला तनी बहनों से न तनी दिक्कत हो जाला। चलो वही तरह धीरे धीरे शुरुआत कर पहले पानी उनी पिया बेटी झकास गया एकदम धरी है पानी पी ली और पी के और ना हमार सिल जल्दी से कूट दी तुम्हारा जो लोटा में लेके आइल हनी तो कहां से हम गिलास से काजन काने काने रखाइल बा कुल जल्दी जल्दी कूट के जाई जान तनी हमरा घरे के आज न कोई नहीं के घरे तो हमरा बोले लगे हन जा तो इतने उठाई अब उठाओ के परी। अरे तो हाथ छोड़ी लागत कि महाराज गिर जाई धइले बानी रह हाथवा। अरे तो छोड़ी हमर हाथवा का छुआ था नहीं अपने से नहीं के पियाते चली जुड़ा गनी अरे हाथवा छुआ गेल तो और एकदम तरी आ गेल। अच्छा वो हमारे हाथवा में जादू बटे कोई छुएला तब पिएला तो एकदम तरिए जाला। और तार वहां के कहां बानी वहां के गइल बानी खेते में। हां तो खेते में दोपहरिया में भेज देतनी तो का करी खेते में ना भेज जाला महाराज शाम सवेरे कम से कम भेज दोपहरिया में घरे रखा जाला भेज के अब बताई कुछ हो ना जी जाना तनी अब कम से कम खेतों में ना देखे दुपहरिया में मैं खीरवा तोड़ो ना लेते बसा ने। अच्छा वहां के निमन हो निमन आनी रोड़ा से एकदम सुंदर लगेनी। हां तो अल्लाह तो हम कहां कनी महाराज हम तो एगो सिलकुटे वाला आदमी। हां अच्छा ठीक बाटे ज्यादा ना बोली अपन काम करी हम बैठल बनी जल्दी जितने जल्दी हो सके करी काम करो तनी। ए महाराज रवा के देख लेनी तो कैसे तो के तू होखे लागल हेने ले करी के हेने ले करी बुझाते नहीं के केने से करनी जेने से करनी ओनी से करी ना। अरे तो जेने ले करे नहीं ओने ले भुला गइनी तनी बता दी ना कैसे होखेला तो हम भुला गेल कहना रवा के देख लेनी ऐसे तो अब यो दुगवा में कूट के आइल बड़ा नीमन कुटनी हां जल्दी जल्दी कूटी ना जैसे कूटे नहीं ना वैसे रवा कूटे तो नहीं जल्दी जल्दी महाराज कहीं का भगावल सोचतनी का ना जी भगाल के अरे और गांव कहां जी
अरे हमारे गांव बड़ी दूर बटे ए जगह से गांव का अबे सिलवा कुटी के ए गांव के का नाम ना कुटा तनी कुटा अरे माने राउर नहीं हरावा पूछा तनी जी ई राउर तो लगता कि रातों बीजे दिनों बीजे तब ना कुटाई ला त इहे माने कोनो ठीका देले हम कुटिए के जाइम 3 दिन लागो चाहे 4 दिन लागो ओए गांव में मैंने हाली हाली सब कुछ के कूट देनी हमार कूटे खातिर 4 दिन लग हम त राउर बढ़िया से न कुटब एकदम में कि बढ़िया से कूटम की हम तो चाहते बानी लेट हो गया हमारा कूटे ना आवेला धीरे धीरे लगले बानी कि कम से कम अपन का ताकत नहीं मुंह में कुछ नहीं होकल है ना तो हम मुंह नहीं की देखत नहीं कि कैसे कूटा तनी कि अगर ना कोई रही तो हम ऐसा कहले के कूट ले हम ना हां तो मुंह में ताक के मतलब नजर नजर में हमर ए बड़ा जी हमरा के सिखा दे हम का कूटे अरे हां जी का ना आई बैठी तंदी तो हम कूटा तनी कैसे कूटल जाला बैठी जे बैठी बैठ गए धारी हां धारी हाँ हाँ ऐसे हाँ हाँ देखी तो सीखे के वो सीखे के एगो थुइयो होकेला है तो हाँ ये नीचे वाले धरी हाँ एगो हाँ हाथ मत लग जाए हमरा हाँ हाँ ऐसे धर ली अरे आराम से ऐसे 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 हाँ से कुटाला ना अब से रह दी ऐसे ही कुटाला कुटी रह दी अब हो गई ले ना महाराज अरे हतने में सीख गई नी ना हम देख के सीख जाए अरे मैं धरी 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 खाली और धरी ऐसे धरी हाँ हाथा होता नहीं आराम से रुकी ना हम धर लेते नहीं रहुआ है तो नीचे धरम ना तो ठीक रही हाँ हाय धरी हाँ हाय धरी हाँ धीरे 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 ऐसा ही ना कूटल जाला हाँ तो आई दादा हम तो ये चाहते रहे दिन भर कुटी करे दादा हो गई ना बे हाँ ऐसे धीरे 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 तो हमरा से ना कुटाई रोवा काम काय खातिर बोले नहीं हम ए महाराज कुटेला ता तो हम तो कुटबे ना करो रोवा सीख जेब तो फिर हमारा ना आवे के पड़ी रो पैसा बची अरे जाए दी उतना मैंने 10-20 रुपए खातिर कोई अपन बचावल ना चाहे नहीं हम सोचनी कि तन की दूसरों के तो रोजी रोजगार होके के चाहिए हमनिए से ना रो सब के रोजगार होके वाला बा कतना निमन बोलत नहीं बड़ा नीक लागत रहा मुहावा देख के बोलत तो बड़ा नीक लागत रहा बोलत तो मुहावा अरे तो मुंह देखेलबे नहीं के सील कुटेल बे सील कुटे के हमर उ त आदत बा हमर देखी मारता नहीं खटा खटा कैसे अरे तो हाथा पर लग जी बस हो जाई जब डॉक्टर ये बड़ी दूर बाटे अरे महाराज 20 साल के एक्सपीरियंस हटे पैदा भइनी ना तो 1.5 महीना में लगनी कूटे हो गेल देखी ना हो गेल ना हां बड़ी बढ़िया रो कूट देने जी अब कब जरूरत है हमर नंबर ले ली मोबाइलो का रखे ई महाराज बड़ की मोबाइल धइले बानी स्क्रीन टच ओकर में खेसारी लाल के फिल्म देखी ना गाना सुने खेसारी लाल के कौन तो गाना एगो गइले रहन कुटे वाला लोढ़ा से कुछ दी जवानी राजा जी अच्छा रोवा बड़ा बढ़िया बढ़िया गाना याद कर रखबे ना हां तो हम सिल कुटी ना उ लोढ़ा से कुटी ना अच्छा ये ठीक है रोवा थोड़ी से कुटी ना लोहा के लोढ़ा से कुटी ना हां चली तो हो गेल ना हां हां तो अब होइए गइल तो अब जाइम ना का हां लाओ तनी पैसा वाले ले जाई ए तो बैठी पैसा का देवे के बाजी काहे ना जी माने कि पैसा न दिए ऐसे काम करवाल जाला अरे तब 20 गो कोइनी को छोड़िए देब त का एगो भौजाई बाड़ू अपन अरे रो भौजाई के ना त लगावे लगनी त माने का कही दीदिया कही गजब भाल माने गांव जबर के मैं त भौजाइए न लगब हां वो बात ठीक है कहतनी तब तो अब बड़ी आप स्मार्ट बनिए ही सम तुम भौजाई के कहे निक लागत नहीं हां बड़ो अच्छा तो अरे इहां के याद नहीं तो आग न तो देखी अरे देखो अरे क्या करत रहो जा अरे सीलिया कुटवावत रही प्रणाम भैया जी प्रणाम चिन्हता नीनू चिन्हता नहीं लेकिन कहाँ घर पड़े बाबू है कैसे चिन्हता नहीं कि घर में नहीं जाना पूरा हम इलाका में हमार नाम चलेला सिलकुटा आई रहुए नहीं चिन्ह तार बाबूजी नहीं आवत रहलन हो त बाबूजी आवत रहन त बाबूजी अब माने जिंदगी भर बाबूजी जई हन रहुआ का बहस करे लगनी ठीक बटे पैसा उसा मान ली दे दी राउर बाबूजी बीडीसी रहन त अब माने अब बाबूजी जिंदगी भर बीडीसी रहन के पैसा उसा मिलल अरे रहुआ अपन आदमी बीडीसी बानी अब गरीब दुखिया बानी हम कबो राउर सेवा करब तबे ना हमारो सेवा होई अपन कबो ध्यान दे दे हमरा पर हां त यही से हम कोने का भाभी बड़ा मस्त बाड़ी जी बहुत ठीक बड़ी हां
बस बड़ी नु तब का बढ़िया लागेली ना। नीमन एकदम ऊपर नीचे भाभी के सब ठीके बा। हां ठीक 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 बा चली पधारी चले हां चली जय भाभी जी। ठीक बेटा चली चली। ठीक है बजा ठीक बा चली पधारी ठीक है। कब सेवा के फिर मौका होई तो ठीक बा बोलाई उधर फोन करके बोलाई। ठीक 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 नंबर दे दल बानी भाभी के। ठीक बा नंबर दे देला। अरे ये सिलिया कुटा गिरला त बैठा के का करत रहल अरे तो तुरंते कूट के माने बेचारा के हाथ ना दुखाला आ सुने उ सब कहता है तेरी भाभी जी बोला बढ़िया पड़ी अब मेरा बढ़िया ना लगता हां ठीक बटे सज धज के बैठा रही तो आई ले सही धज के बैठा रही त ऐसे में कहता भाभी जी बड़ा बढ़िया पड़ी ये तने कहता नंबर दे दे नंबर ले ले का ओकर। अच्छा कभी सील कुटे काम लगी तो फोन कर दिया रौरे नंबर दे ले बनी अपन नंबर नहीं खी देहनी समझ ले उहे के नंबर ले ले बनी। वाला बैठ के बतियावत रहो लगा तक कि अरे तो सुनी ना पहले कितना बढ़िया बेचारा सिल कुटवा वाला रहे पैसा ना ले लो बड़ा बढ़िया से कूट के गइल हटे देखा तनी लगत कि ये आज के जमाना में केहू 1 रुपया नहीं के छोड़त। कितना बढ़िया सिल कूट देला एक बेचारा 1 रुपया ना ले लो हम एकदम लगत है एक के पीसन में मसाला में ही हो जाई अब। हम बुझत नहीं काहे ना पैसा लेला हो एक ना एक दिन फेरू बहाना पैसा मांगे आई तारा से मिले खातिर। लगत है कि एकदम टेलर के डाला जैसन एकदम राउर दिमाग बाटे ठीक बा। हमार टेलर के डाला जैसे दिमाग बोले बा तहार लागत कि बहुत हराइल दिमाग बा कहीं से। हमार दिमाग गाँव तो ऐसा ही करत थकबो ना घूमत थकबो गली घरे हो घरे घूमत थकबो। हां हम तो घूमते रहे यार और बनिए बड़ा बढ़िया भैया महीने तो हम ठीक है बड़ी सो महीने में का दिक्कत बा। ठीक बाटे जाई अपन काम करिए मेरे संग ना दिमाग गइल बड़ो देर तेज। अच्छा चलो ठीक बा यानी के त कपार खा कर रखा बैठा बड़ा ऐसे करत रहलिए कोनो गड़बड़ नहीं ना चलो जौन होई तौन देख ली। नमस्कार प्रणाम भाई लोग हम बिनेलाल बिहारी बाबू और हमनी के टीम बाटे चैनल बा भोजपुरिया एंटरटेनमेंट और ई वीडियो एगो खास मकसद खातिर ना रहे बस खास मकसद एकर बाकी कॉमेडी बा आप सबके एंटरटेन करे खातिर है बाकी सुनी। नमस्कार हम प्रतिमा सिंह। नमस्कार हम पीयूष सिंह हमनी के चैनल बा भोजपुरिया एंटरटेनमेंट ललका जन हो पटेमी ओकरा के जरूर हो जाए लाइक सब्सक्राइब जरूर कर जाओ कमेंट कर जाओ हमनी के ई वीडियो एक खातिर बननी है जाए कि लोग गलत मत सोचब जाए आई कोली सब सब भैया समझ गेल सिल कुटाई हो।